डीसा में जीआईडीसी के पास पटाखों के गोदाम में धमाका, मजदूरों की चीखें उड़ गई। कई बेगुनाहों की मौत का डर, शवों को ढेर में कितने लोगों की मौत हुई ये पता लगाना मुश्किल है। सिस्टम की राहत मदद पटाखे राजा खूबचंद सिंधी की इस फैक्ट्री में अवैध डुप्लीकेट पटाखे बनाए जाते थे। फटने से 1 सेकंड में बम फटने जैसे विस्फोटक सामग्री का इस्तेमाल होने से कई मारे गए। प्रशासन की लापरवाही पर भी उठे सवाल। थोड़ा पाछड़ अभी आग पे काबू लाने का क्या है? अभी सब कुछ नॉर्मल है। कितने लोग अंदर अभी है अंदर? अभी कुछ बोल नहीं सकते। अच्छा, कितने की डेट क्या है? ફાટવાની પ્રાથમિક દ્રષ્ટિએ ઘટના ઘટી છે। એના લીધે બિલ્ડિંગ જે છે ધરાશાયી થયું છે અને નીચે કેટલાક લોકો દટાયેલા છે, કેટલાક લોકોને બહાર કાઢવામાં આવે છે। 5 લોકોને અહીંથી રેસ્ક્યુ કરીને હોસ્પિટલ મોકલ્યા છે, જેની ટ્રીટમેન્ટ ચાલી રહી છે। આરોગ્ય વિભાગ, વહીવટીતંત્ર, SDRF, નગરપાલિકા, ફાયર આ બધી ટીમો અત્યારે કામ કરી રહી છે અને આપણે માતાજીને પ્રાર્થના કરીએ કે બધા સારું બધાનું રેસ્ક્યુ થઈ જાય। ઓકે સર।